राम राम सा कैलाश जी। राम राम सा, थाने भी राम राम और दर्शकां ने भी राम राम। हाँ सा, तो आज आप दर्शकां ने की बात सुणावोला सा? दर्शकां ने आज संपत, परिवार में संपत रेवे जी, उसकी बात आपको सुणावांगा। सुणाओ सा। तो कांई यो है कि एक राजा साहब हा। हाँ। तो राजा साहब रे कोई बात री कमी ही कोई ने है। तो आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता सा। एकू की घड़ी लाख लाख री काटे है। कोई बात री कमी ही कोई ने है। तो राजा साहब राज करे, प्रजा बहुत ही खुशी रेवे। रेवे हगळी। क्यों? कि भाई राजा बढ़िया आवे जण भाई जनता ने कोई सोच रे कोई ने है। तो अणनो हरीश जी, राजा साहब रे एक बाई जी हा बडकुंवार। हाँ। बे बड़ा होय गया है। बड़ा होई गया जणे मन में विचार करियो राजा और राणी। करियो है। कियो राणी साहब, कियो राजा साहब, आप तो करो राज। करो हो। आपने कोई घर में जको कोई काम है या कोई घर में दिक्कत है या कोई घर में, तो बा आपने कीं पतो है कोई नी है। बडकुंवार बाईसा बड़ा हैगा, जिकनो आपणे ठिकाणो करणो बढ़िया है। बढ़िया ठिकाणो कर दां, एन फिर बाद में ब्याव कर देवां। ए राजा साहब कियो राणी, ई बात रो के सोच करे, आपणे तो टाबर, आपणो टाबर तो लेवणिया घणा ही आदमी है। तो आपां तो कठे भी बढ़िया ठिकाणो देख दे देवां टाबर। राणी कियो राजा साहब, बाई बड़ी है बडकुंवार, और जोशी जी ने बुलावो, जको जोशी जी बढ़िया ठिकाणो देखन बाई रो ठिकाणो करण आ जाई। आ जाई। ए हरीश जी, हलकारा ने कियो रे हलकारा, जाओ जको जोशी जी ने बुला लेन आ जाओ। ए जान हलकारो वो हाजरी हो जान कियो, पंडित जी आपने म्हारा राजा साहब बुलाया है आज। पंडित जी मन में विचार करियो, कीं गलती करी नी, कोई गुनो करियो नी, न आपां ने राजा कहता ही बुलाया है आज। पण आपां ब्राह्मण रा लड़का जको भाई कोई काम पड़ियो जणे आपां ने बुलाए लिया है। ए हरीश जी, बठनो है पंडित जी ओळे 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 रवाने हो गया है। अबे बठे भरकराज के हरीश जी सभा जुड़ी राजा री। जुड़ गई। बठे जान है पंडित जी जान राजा साहब हूँ निवण प्रणाम कर लियो। पंडित जी कियो, बोलो राजा साहब, म्हारो काम है जको मने भोळाय देवो। कियो जोशी जी बैठो, चाय पाणी पियो और फिर बाद में थाने के देवां। अबे वा पूरी सभा जुड़ियोड़ी, जोशी जी ने कियो, जोशी जी, बडकुंवार बाई जी है जको म्हारे मोटा हो गया है। जको म्हारे बाई जी रो आप कठी ठिकाणो करण थाने जाणो है। ए कियो, बहुत बढ़िया, अच्छी बात है राजा साहब, म्हारा एड़ा भाग है जको आज मन्ने भेजो न मैं म्हारे हाथों ठिकाणो करण आय जावां। ए हरीश जी, जोशी जी हाँ भर ली, जोशी जी कियो जण बोलो राजा साहब, कद कांई जाणो है? है। कियो जोशी जी, जाणो कांई पछे आपने बुलाया जण तो मैं आज ही पधारणो है आपने। है। जको बाई रो आपने हाथे दे देवां ओ चोटी आलो नाळेर और आपने खर्ची दे देवां। दे देवां। बढ़िया ठिकाणो करणो है, जठे की म्हारे हरीका जैसे कोई बढ़िया हेवे घर हाथी घोड़ा और घर में कोई बात री कमी नी रेवे, जिका रे घरे दे ये देजो। और बठे आप हगई कर हाथों हाथ ही आप बाने बडकुंवार बाई रो हावो लिख एन कंवर साहब ने पकड़ाय देजो। ए जोशी जी कियो सा, कोई बात नी, आपरी मर्जी हेवे, जण मैं आप केवो ज्यूं कर लेवां। ए हरीश जी, अड़नू जोशी जी ने के भाई बठे खाणो वाणो खिला, एन जोशी जी ने के भाई सोना रूपा रो नाळेर बाने दे दियो। कियो जोशी जी, ओ तो है सोना रूपा रो नाळेर और आपरी खर्ची, जिता दिन आप कठे ही रेवो तो आपरे खर्ची री कोई कमी रे कोई नहीं। अबे जोशी जी तो के भाई हरीश जी बठूं घरूं, राजा साहब रे घरूं, वो नाळेर सोना रूपा रो घाल थैला में, एन बठूं रवाने हो गया। तो हरीश जी ए रवाने हुया, गेट सिरे दरवाजा गढ़ मूं बारे निकले न बडकुंवार बाईसा जको ऊपरे ऊभा। ऊभा है। अब वातावरण घर में चाली, जण बिने पतो हो कि भाई जोशी जी है जको आपणो ठिकाणो करने जावे। जावे पधारे। ए बडकुंवार बाई जी कियो, जोशी जी, जोशी जी, थोड़ा ऊभा रेवो। ए जोशी जी कियो, बड़कंवार बाईसा, मैं जावतो एन आप लारे हेलो कर लियो। एन मारा सुगन थां अपसुगन कर दिया हो। बड़कंवार बाई जी कियो, जोशी जी, ए तो आदमी गिंवारां री बातां है, लारे हेलो करणो कोई अपसुगन हेवे कोई नी। आप ठहरो जको मैं आपने कहूं ज्यूं कर देव। तो भाई जाणी गावे बाजरी, हरीश जी जाणी बजावे हाजरी। हाजरी। तो राजा री बाई ही बड़कंवार, तो बाणो कुण कह्यो नहीं करे। करे। कियो बोलो बाई जी, मारो मोड़ो है जई, मैं कासा गांव में फिरूं, जणे थाणो कोई ठिकाणो ला दी। कियो ठिकाणो तो ला दी, पण जोशी जी, जिण घर में संपत हेवे परिवार में, बिरे घरे मारो नाळेर झिलाय देजो। और मारे हाथी घोड़ा री कोई जरूरत है कोई नहीं। संपत नी हेवे, बिरे घरे मारो नाळेर देजो मती। और जे दे दियो तो मैं परणीजेला कोई नी। जोशी जी कियो, जणे बाई जी आप कह दियो, जणे मैं आपरी बात राख लेवां। कियो जोशी जी, बात नी, आपने बताई दी हूँ, जे आपरे कोई खर्ची नी हेवे तो पाछो आओ, जणे मैं थाने खर्ची दे देवां। तो अबे जोशी जी हरीश जी, बड़कंवार बाईसा कियो, जोशी जी तो बठूं रवाने हो जावे है। अबे रवाने हुया तो हरीश जी आगे कोई एक बठीने राजा हो। हो। राजा साहब हा जकणे राजा साहब रे मोटा भाई हेवे जको तो राजा बणे। बणे। और छोटकिया भाई हेवे जको छुट भायां में रेवे। जण कह नी भाई जेड़ो सैण नी, भाई जेड़ो दुश्मन नी। तो हरीश जी यूं तो भाई रामचंद्र जी रे भरत जी हिया, जको बे 14 साल बनवास में रिया, जेड़े आपरे गिद्दी माथे ही बैठा कोई नहीं। रामचंद्र जी री बे जकी पावड़ियां ही नी, जकी गिद्दी माथे मेल देवी ही। तो भाई हेवे तो भरत जैसा होवे। हेवे। तो भाई एड़ा मान लो भाई तो जोबळ ही जे हेवे। ए हरीश जी, बे राजा साहब हा जको बाणे भाइयों दुर्मति करणे लागा न भाइयों बाणू खोड़ली करे। खोड़ली करे जणे करता करता के भाई भाई हो जको तो के हरीश जी सोबर पूग गियो है। सोबर पूगा हरीश जी, जणे ओरू बणी मां न दो लड़का हा। हाँ। अबे बारू ही बे तो खोड़ली करणा सारू होय गिया है। खोड़ली करी जण बे तीनों ही माँ बेटो विचार करियो, कियो रे बेटा, नी हेवे तो आपां ने ओ जको गांव है जको उतर दे देवो। उतर दे दियो जको आपां अठे चालां कांकड़ में, एन बठे आपां झूंपड़ी बांध लेवां। बे हरीश जी आपरा दो आपरे बढ़िया झूंपड़ियां बांध ली। एन आपरे बे तीनों ही माँ बेटा बठीने झूंपड़े में रहने लाग गिया है। अणनु ए जोशी जी के हरीश जी, ए अबे सोधे, तो अबे बाई बड़कंवार बाईसा रो कियोड़ो हो के भाई संपत हेवे बिण परिवार ने मारो ठिकाणो करनो है। अबे जावे जठी भाई, अबे वाने वर मिले तो घरणी मिले और बे संपत आली कोई मामलो बैठो को नहीं। जोशी जी 4-5 दिन फिरिया हरीश। फिरिया। बाई रे तो वो संपत आलो मामलो तो हरीश जी बैठो कोई नहीं। जोशी जी कियो रे, अबे बाई जी, आपां बाई जी रे मन ऊपर अगर ठिकाणो कर दां तो बाई जी परणीजे कोई नहीं। क्यों बच्ची रो मन है ही, जण बच्ची परणीजे। परणीजे। क्यों माँ बाप तो मान लो घणी दूसरी जगह कहवे, पण बच्ची रो मन है जठे बच्ची परणीजे। ए जोशी जी तो हरीश जी काठा काया है, 5-10 दिनों पाछा रवाने हो गिया है। अबे जोशी जी बेवे हरीश जी अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा। बेवे। क्यों पूछो बातां? बात। जोशी जी कने खर्चो तो राजा साहब घणो ही दियो हो। ए बेता बेता हरीश जी, जोशी जी कियो रे, ओरू ठिकाणो तो आपणे करणो ही जाणो पड़े। पड़ी। तो ओरू गेला में गांव में देखता जावां, जको आपणे कोई संपत परिवार में हेवे, जिकने बाई जी रो ठिकाणो कर देणो है। यूं करता करता हरीश जी, जोशी जी रे के शाम री टेम हैगी, एन बे दो झूंपड़ा हा गांव रे बारले पाड़े। हाँ। जोशी जी कियो रे बारे झूंपड़ा हकरा दीहे। एने झूंपड़ा है जको बेटो घर है जको हामी हंस हंस आवे। आवे। अठे आपां रात रे जावो। ए हरीश जी मोड़ो हियो, जणे जोशी जी के बठे झूंपड़ा हामी रवाने हो गिया है। बे लड़का हा जको हरीश जी कई है के राजा साहब हा कोई। हाँ। बाणे राजा साहब रे घरे जावता, तो राजा साहब रे घरे बे काम करता। करता, हाँ। जको राजा साहब ने दोनों भायां ने काम भोळायोड़ो राखता के आप लकड़ी लाओ दोनों ही भाई, अन थारे जको भोजन प्रसाद है, जको म्हारो कनूं सामग्री ले लेवो। लकड़ी लाया जाजो, अन मैं सामग्री दिया जाऊं। अब हरीश जी, ये राजा साहब रे दोनों ही भाई हळकी पतली भारी लावे, अन राजा साहब ने आटा लूण पाणी रा पइया दे देवे है। अन वो काम करे हरीश जी, ए आपरे राजा साहब रे के लकड़ियां नेक न बे सामग्री ही जकी आपरे तीन ही माँ बेटो हा। हाँ। चौथो कोई हो कोनी। नहीं हो। ए दोनों ही भाई आयगा, बे आटा है, लूण है, बे जका भोजन बणावे जको सगळो लेन आ गया। अन वाने जोशी जी ने देखिया, अन दोनों भाई बोलिया, माँ ने कियो, ए माँ, एक आदमी आवे साफो बांधियोड़ो। आवे। जको आपणे झूंपड़ा कानी आवे, दिन बदगो। अन आपां जको कांई है, मैं तो आज तीनां जोगो इज मैं तो भोजन लेन आय गयो हूँ। अबे आवे साफा बांधियोड़ा जोशी जी, आने आपां कांई खुवाड़ां? ए आपरे माँ ने कियो, माँ, म्हाने एड़ी ठा हती तो मैं राजा कनूं बत्तो लेन आय जावतो हो। ए माँ कियो, बेटा क्यों सोच करे, आपां बेंच बळान खावां, जको जोशी जी ने कीं दे देवां। अन जोशी जी री भाई सेवा कर देवां, आपां रात भर कम ज्यादा खाय लेवां। हरीश जी, जोशी जी आया, जोशी जी रे आपरे घर में वे माचो ढाळ लियो है। जोशी जी बैठगा, अन जोशी जी बैठिया तो पहल पोत आपरे बे जोशी जी ने के भोजन कराय दियो। जोशी जी ने भोजन करान लारे भाई म्हारे, क्यों बे तो तीन आदमी रो भोजन बणायो। बणायो। बत्तो हो कोनी रे हरीश। नहीं हो। जणे बे दोनों ही भाई हा जको हरीश जी एक रो लारे भोजन रियो जको आधो आधो आपरे कर लियो। अबे हरीश जी, बे जोशी जी वो प्रोग्राम देखे। देखे है ऊबा। जोशी जी मन में विचार करियो रे, देखो ये टाबर केड़ा बढ़िया फूटरा है। है। अन आंरे घर में कित्ती संपत्ति है। है। जको आपां ने बढ़िया सेवा करीन आप आळी रोटी आपां ने खिलाई दे री है। जणे आंरूं तो बता मने बाई जी रे संपत आळा लाधे कोई नहीं है। नहीं है वे तो बाई जी रो नाळेर अठे दे देवो। ए वाने लड़का री माँ ने कियो जोशी जी, कियो आपरे कांई लागे के सा म्हारे दो लड़का है। है। जको म्हारे काका बड़ा हा, म्हारा काकी सोरा और म्हारा घणा ही राजा है, म्हारा जेठ, पण म्हारूं तो दुतिया बाव राखी, म्हाणी खोड़ली करी जणे मैं अठे आय गया। अब मैं अठे रेवां न म्हारे दोनों ही है लड़का जको एक राजा री नौकरी करे है। राजा री नौकरी करे, जणे राजा के बाने लकड़ियां लावणो केवे, जको राजा रे लकड़ियां लाय देवे है। राजा रे लकड़ियां लावे, जणे म्हाने राजा साहब भोजन आळा जिसा पइया बणे, जको तीनां रा माप रा पइया दे देवे है। बांरो सामान लान जोशी जी म्हारी टेम पास हेवे। ए जोशी जी कियो, थारा दोनों ही लड़का फूटरा है, अन मैं ठिकाणो करने आयो। आयो हूँ। जको बड़कुंवर बाई जी है म्हारे राजा साहब रे, जको मैं थारा मोटोड़ा बेटा ने दे देवां। ए बाई जी बोलिया, जोशी जी, बे राजा है, अन राजा री बाई म्हाने देवो, जणे मैं तो बरोबरिया गने था को नहीं। अन मैं तो देख लो, सुबह लावां शाम कोनी, अन मैं तो म्हारो हेवे जितो इज काम करां हां। ए कियो जोशी जी, म्हारे तो बड़कुंवर बाई सा रो कियोड़ो है कि जिण घर में परिवार में संपत हेवे और आपरे घर में संपत जेड़ी मैं देखी कोई नहीं हो कठे। जको मैं आपने ओ नाळेर देन जाऊं, अन ओ सोना रूपा रो नाळेर झेल लो और मोळी है, इणे मोळी रे मैं नौ गांठा दे देऊं हूँ। पहली आळी टेम में हरीश जी इता पढ़ियोड़ा लोग कम है हुता। जण कियो मोळी री नौ गांठा है, रोज री एकूकी गांठा खोलिया जाजो। जाजो। अन आगे आवे रामनमी, बिण दिन आप बरात लेन बठे आय जाजो। कियो जोशी जी, आपरो मन हेगो तो मैं आपने मना करां कोई नहीं है। ए तो हरीश जी, जोशी जी तो वो उठे संपत देख वाणे घर में, अन वो सोना रूपा रो नाळेर झिलाय दियो है। ए नौ गांठा मोली रे देन बा मोली पकड़ाई दीनी है। कियो एकूकी गांठा खोलिया जाजो न अनी गिणती में कोई भूल है जाला। ए भाई हरीश जी, बहुत ही बढ़िया टाबरा, क्यों भूल है? नहीं है। अब जोशी जी तो हरीश जी पाछा आपरे राजा रे दरीखाने जाता रिया है। राजा साहब ने कियो, राजा साहब, ठिकाणो करन बाई रो आय गया। हाँ। जोशी जी तो आपरे कियो, रामनवमी आवे, बिण दिन आपरे बरात आवेला। आवेला। और मैं मारे आराम हूँ नाळेर दिया है ना, आ ब्याव रो प्रोग्राम राख दो। राख। ए हरीश जणो ब्याव रो प्रोग्राम चाले तो बटे भाई राजा बाणे घरे काई कमी नहीं। अणनो ये दोनों ही भाई मन में विचार करियो रे, अबे आपणे ओ नाळेर सोना रूपा रो है और ए मोली रा गांठा हरीश जी खोले न वे गिणती करे है। अबे करता करता हरीश जी, ए दोनों ही भाई कियो रे, अब दूसरा तो कोई अपने भाई है, काका है, बड़ा है, जको आपन ने तो चावे कोनी। नहीं चावे। एन आपणे कने घणो साधन कोनी। एन किन्ने हाथे कोई बरात में दोनों भाई चाल जाओ। तो हरीश जी, ये दोनों भाई अणनु तो रवाने हेवे। हेवे है। अणने बा रामनवमी आवे, राजा साहब जोशी जी ने कियो, जोशी जी, बरात आई कोनी? कियो साहब, आउण आली है। एन मैं आप बाने अच्छी तरह हंकरा न आयो हूँ। एन बे एड़ा भोळा कोनी जको आपरे लेट सेट हेवे। हेवे। जड़े हरीश जी ये दोनों ही भाई आपरे बरात लियोड़ा गया है। ए दोनों ही भाई आया न कियो, ए तो दो आया आदमी। एन जोशी जी आप इयां काई करियो? कियो सा, मने तो ए ज प्रश्न आया। एन मैं आने नाळेर दे दियो हो। कियो जोशी जी, मैं आपने काई कियो, हाथी घोड़ा, एन बढ़िया कोई मारे जेड़ो वे जिकने बाई ने देवणी, एन आप जको एड़ा गरीब ने दे देवी हो। ए जोशी जी कियो, मारे आपरे बाई जी है बड़कवार, ए माने कियो के भाई जिन परिवार में संपत वे जिकने माड़ो नाळेर दे देजो। अबे जे बाई जी रो नी मानू राजा साहब, जण बाई जी बिना तो भाई मामलो बैठे कोई नहीं। जे बाई जी अठे नट ऊबा रे तो आप छे किने काई परणाओ। परणाओ। एड़नू बड़कवार बाईसा ने बुलाया, बड़कवार बाईसा ने कियो, बोलो बाईसा। कियो सा, जोशी जी री की गलती है कोई नहीं। तो हरीश जी अबे बटे घर घर रा डाइयाल, अबे वे जोशी जी ने रियां बळता के भाई धक्का दूम दे दिया है। कियो जोशी जी, बाई जी रे कहणो आप काम गलत कर दियो। जोशी जी ने तो हरीश जी धक्का दूम दे, एन जोशी जी ने घरे काढ़ दिया। बाई जी कियो, जोशी जी ने तो घरे काढ़ो, पण मैं आया नी है दोनों ही, जिकाने मोटोड़ा भाई रे लारे जाऊंला, परणीजूंला। अबे भाई ये राजा साहब रीसां बळिया, बाई माथे रियां बळ गया है। कियो बाई रा कर्म इसिया है, बाई कहवे, जण बाई ने लारे परणाय देवो, हाँ, फेर दे दो। ए हरीश जी, दूजोड़ा कोई बे तो जोशी जी ने धक्का दूम दिया, बे तो ब्राह्मण आया कोनी। ए दूसरा ब्राह्मण ने बुलाए लाया है। एन बिने बाई रो, एन बे आया लड़का जिका रो मोटोड़ा भाई रो हथलेवो जोड़ाए दियो है। ए हथलेवो जोड़ाए दियो हरीश जी। एन बाणो ब्याव बे, क्यों रीसां बळता ब्याव करे जण एड़े ज ब्याव हेवे। ए रीसां बळता बाणो ब्याव कर, एन बाई जी ने तो हरीश जी सीख दे दीनी है। अबे बाड़नो बड़कवार बाई जी, इन बे दोनों ही भाई, ए तीनों ही ओले ओले हरीश जी रवाने होय जावे है। क्यों राजा साहब तो बचे रीसां बळियोड़ा, कोई बे रथ हथ घोड़ा पालकी कुछ नहीं दिया। नहीं दिया। कियो बाई आपरे चावे जण बाई रे जच ज्यूं करो, आपां तो इन बाई ने भेज देवो अठू। ए आपरे बड़कवार बाई जी, बे दोनों ही आपरे भाई पाछा आपरे झूंपड़े आय गया। अबे हरीश जी झूंपड़ा आयो तो वा बड़कवार बाई जी देखे हरीश जी तो वो झूंपड़ा हामी हंस हामी आवे। आवे। अबे उठे तो ही माँ ने याद करे, बैठे तो ही माँ ने याद करे है। एन तीनों एड़ा रेवे जको भाई कोई मान लो एड़ी बात करे तो वे एड़ी फूटरी लागे जको बाई जी रे मन भाय जावे है। बाई जी कियो रे वाह जोशी जी, वाह जोशी जी, बहुत ही बढ़िया संपत में मने दे दीवी हो। अबे वाणो काम हो हरीश जी, लकड़ी लावण आलो बटे राजा साहब रे घरे जावे। जावे। अबे एड़नो ए लकड़ियां ला, एन बाणो बे आटा लूण पाणी आलो सामान लेन आय जावे। जणे एक दिन मान लो राजा साहब ने कियो, राजा साहब, मैं रोजना तो हाँ तीन जीव। हाँ। अबे म्हारे एक जीव बत्तो बध गियो। जको म्हाने थोड़ो कीं सामान बत्तो दे देवो आप। राजा कियो, कोई बात नहीं, एक जीव बत्तो बधगो तो भाई थां थोड़ी लकड़ियां बत्ती लिया जो, मैं थाने बत्तो दे देऊं। ए हरीश जी, एक दो बाप रे लकड़ियां वे बत्ती भारी बांध लेन आय जावे। ए यूं हरीश जी लावे न आपरो काम चलावे। चलावे है। तो हरीश जी अरनू आ बड़कवार बाई जी आपरे घरवाला ने कियो। कियो। ए देवर ने कियो, आप काई काम करो? कियो, मैं राजा साहब रे लकड़ी लावां। ए लकड़ी रा मान लो म्हाने बड़े जिता पया देवे न आने पया रो मैं सामान लावां। लावां। एन इरू म्हारो काम है। चाले है। कियो जणे आगे आवे अपने ओ सर्दी री मौसम। आवे। जको अठे थारे उताने कासा भरेगा, जको अठू लकड़ियां तो सगळी थां बाळ देवी हो। तो थां दोनों ही भायां मूं एक थोड़ी सी बत्ती बणाजो, जको एक आधी घरे लेन आय जाजो। जको आपणे काम आय जाय। ए नी तो थां पाछा आवता खाली आओ, जण एक भाई माथे ऊंचन लेन आय जाजो। तो हरीश जी, बड़कवार बाई जी कियो, बे क्यों नी काम करे? ए हरीश जी, पहले रे दिन तो बे लकड़ी रो भारो बे, अबे अड़ने तो राजा साहब रे बणावे, अड़ने एक भारी रो आपरे बत्तो बणाय लेवे। ओ दूजोड़ो तो भाई कियो रे भाई, आगी काई उड़ान कटे कोनी, कियो रे भाई, काट ले कने। एन काई फर्क पड़े? तो भाई री भाई वो उलाप तो कोनी। ए दोनों भाई के भार की लेन घरे ला नाख देवी। अबे हरीश जी दूसरे दिन और गया। गया। दूसरे दिन गया हरीश जी, जको अबे वे राजा साहब रे दो भारी नाख न आपरे बे भारी बणाई। देवी। भारी बणाई जिक में हरीश जी एक मरियोड़ो सर्प हो जको वो लकड़ियां रे मायने पजियोड़ो। हो। अब वो लकड़ियां में पजियोड़ो जको रात री ही टेम। ही। एन बे दोनों ही भाई ज्ञान करियो कोई ने है। क्यों रात हैगी, एन रात में उतावळा में लकड़ियां काटी, जको बे मुन्ने सर्प भेळो बंध गियो। वो हरीश जी सर्प बंधियो, जको बे ऊंच परो भारो, एन दोनों ही भाई आपरे झूंपड़ा गे ला नेक दियो है। ए हरीश जी नाकियो, अन सुबह दिन उगो। एन अणनो हरीश जी वो सर्प हो जको मरियोड़ो बिने भारी में देखियो। देखियो। बड़कवार बाई जी फूबाईदो काढ़ियो, एन मांय देखियो न के सर्प, कियो रे भगवान। देखो, वो तो मरियोड़ो सर्प हो, जे जीवतो हेतो, तो के तो देवर मरतो, न के घराला खत्म है जावता। ए जान सासू माँ ने कियो, ए सासू माँ, थारो धर्म धीरो हो, थारे घर में संपत है, जणे आने ओ मरियोड़ो सर्प है सागे लेन आय गया है। अणनो हरीश जी, ये दोनों भाई लकड़ियां लावे जिकने राजा रे राणी स्नान करे। करे। स्नान करे जको बी राणी स्नान करे, 9 लाख रो हार हो जको आपरे एक तणी माथे टांक दियो है। अबे तणी माथे टांकियो हरीश जी, तो अणनू के भाई चील ही जिकने बा चील बियायोड़ी। ही। चील रे हरीश जी के बिचिया वे नी, होना रो थोड़ो भी तुस वे नी, जणे बिना बिचिया रा आंखियां खुल जावे है। एन होना रो तुस नी दिखावे, जणे बिचिया री आंखियां खुले कोई नी। बा चील उमने सोनो लेवणे वास्ते बे चारूं मेर ऊपरे उड़ान भरे है। ए यूं करे न अणनू ए बाई जी, राजा री राणी स्नान करे न हरीश जी वो हार टंकियोड़ो देखियो तणी माथे। देखियो। एन बा हार ले हरीश जी न के बा चील उड़ गिवी। अबे उड़ी चील आकाश में हरीश जी, उड़ता उड़ता कियो बच्चियां कने ले जावां न बच्चियां री आंख्यां खुल जाही। जड़े हरीश जी आ यूं घूमे, झूंपड़ा देखने घूमता घूमता आई हरीश जी, जको वो सर्प मरियोड़ो हो लकड़ियां में, वो सर्प दीख गियो। चील कियो रे, बच्चियां कसा दिनों भूखा है। है। जको अणनू वो हार तो भाई वो 9 लाख रो बठे नाख दियो लकड़ी में हरीश जी, एन सर्प ने उठाए लियो है। सर्प उठा हरीश जी, आ तो आपरी बच्चियां कने ले गिवी। एड़नू वो लकड़ियां माथे हार पड़ियो न बा आई बड़कवार बाई जी बारे, बारे आन देखे हरीश जी तो 9 लाख रो हार पड़ियो। 9 लाख रो हार देखियो, कियो भगवान, अठे तो सर्प हो न अठू हार कठू हेगो? हेगो। एड़नू जान सासू माँ ने कियो, सासू माँ, ओ एक हार हो जको कोई चील उड़े ही। उड़े। जो वो चील आपरा बच्चियां ने आंख्यां खोलने वास्ते कोई सोनो लेर आई। आई। ओ सर्प देखणे रे कारणों सर्प ने लेगी न हार नेक गिवी। आपां ने हार ओ किरो ही है जको हार राखणो कोई नी है। ओ हार जिने पतो लागे बिने पाछो दे देणो है। अर जी सासू कियो, बेटा, आ तो बात हाव हाची है, लोगां री चीजां है, आपां बणावां ही कांई? अन आपां ने राम जी दे ही भगवान, जणे आपणे तो मामलो बण जाए। अर जी, अड़नो ये दोनों ही भाई जको राजा साहब रे बे उठे नौकरी करता। करता हा। जणे वे लकड़ियां ने कह अड़नो वो हाको ही हो। यो। कियो राणी रो हार कोई ले गया। ओ हाको पूरा नगर में कर दियो, कोई ने हार लादो वे तो हार दे देजो। अड़नो भाई अगलो हाको ही हो जणे बे ही बे आपरे वे सुण लियो। ए सुणियो, शाम री टेम हुई न घरे आय गया। घरे आया न बड़कंवार बाई जी आपरे घरआळा ने, देवर ने कह्यो। कियो। अन कियो, कोई गामे कोई नवी जूनी बात कांई सुणी? हो कांई? कियो सा, नवी जूनी कांई बात हुणां, अन म्हे राजा री नौकरी करां, राजा रे लकड़ियां लावां, जिका राजा साहब री राणी सिनान करता। करता। जो वो बांरो हार हो जको हिनान करता रो कोई ले गियो। अबे बठे तो पोरादार रेवे, बठे तो कोई जिनावर रो ही कोई मामलो है कोई नी। अबे वो लोगां ने एक अचुंबा री बात है कि वो हार गियो कियां। तो एड़ी बात तो मैं हुण लेवी। कियो जणा हुण ली, जणा एक बात है, आप सुबह जाओ, जणे राजा साहब ने कहजो। कहजो। के राजा साहब, आपरो हार हो, जको म्हाणे लकड़ियां रे भेळो आय गियो। जको आप ले जाओ, आ चील उड़ती जको आपरे बिच्चियां रे कोई आंखियां वास्ते आपरो हार लेन उड़ गिवी। जको आपरो हार सुरक्षित पड़ियो है। है। म्हाने हार आपरो राखणो कोई नी है। तो अड़नो आप यूं जान कहजो, अन अड़नो भाई वो राजा साहब हरीश जी केवे लोगां ने। केवे। के भाई म्हारे 9 लाख रो हार है, जे कोई लाई देवे, तो बिने आठ पोर वो म्हारे उठूं माया ले जावे, तो मैं उन्ने माया 8 घंटा तक उन्ने माया दी आई जाऊं। भले गाडा भर भर माया ले जाजो। अब वो ऐलान कर दियो। ए सुबह दिन वो हरीश जी, अन दोनों भाई हिनान पाड़ा कर, अन रवाने हो गिया। रवाने हुया जान राजा साहब हूँ रामा सामा कर लिया है। राजा साहब ने कियो, राजा साहब, मैं तो जावां लकड़ियां लेवण। आपरो हार है जको मैं कांई है कि काले लेगा लकड़ी। लेगा। बी लकड़ी रे मायने हार हो जको चील रा बच्चा बेवड़ा चील। हाँ। जणे चील आपरो वो हार लेन उड़ गिवी ही। जको वो हो जको म्हारे लकड़ी रे मायने कोई सर्प हो मरियोड़ो आय गियो। चील देखियो मरियोड़ो सर्प, जको चील तो सर्प लेन उड़ गिवी। अन वो हार म्हारे लकड़ियां में नेक गी। जको आप सोच करणो वो काम कोनी, अन आप वो नवलखो हार ले जाओ। राजा साहब कियो जणे कीं कोनी भाई, थां जाओ, पहली लकड़ियां ले आओ। ए हरीश जी बे गिया जको आपरे जा कांकड़ में, अन दोनों ही भाई बारी बणाई लेवे। बारी बणान बारी नाख दी। बारी नाखन कियो, लो म्हारो हार लाओ। कियो राजा साहब, म्हारी माँ अन म्हारी भोजाई आपने कियो है, हार लेवणो है जणे म्हारे झूंपड़े आय जाजो। अन मैं हार लान दां कोई नी। ए राजा साहब कियो, 9 लाख रो हार है न ईमानदार आदमी, तो आपां कोई पग मेला वे, चालो आपां हार लेन आय जाओ। ए हरीश जी, आछी तरह वो राजा साहब, वो हार लेवण, हार लेन कियो, थारे जेड़ा ईमानदार अन मैं देखिया कोई नी। अबे थारे चाहिजे जित्ती माया 8 घंटा में ले जाओ। बा बड़कंवार बाई जी कियो, राजा साहब, म्हारे कोई माया री जरूरत कोई नी है। कियो जणे बोलो, कांई जरूरत है? आधो राजपाट? कियो नहीं, आपने तो मैं, म्हारे घरधणी है, म्हारा देवर है, आने मैं शाम रा सुबह आई लकड़ियां लेवणे, जणे मैं आपने पाछो के देवां। राजा साहब तो हरीश जी बे हार लेन जाता रिया। अबे राजा साहब बानो हाको करियो, कियो रे एक दो झूंपड़ा बांध दियोड़ा है, अन बांरी माँ, अन दो लड़का, अन एक बाई जी आयोड़ा है, बांरे मोटड़ा रे बीनणी, बहुत ही बढ़िया संपत है, एड़ा ईमानदार देखिया कोई नी। ए सुबह रवाने हुयान कियो, बोलो भाभी, कांई कहणो राजा ने? कियो राजा साहब ने आ ईज कहणो है, के राजा साहब, आगे आवे काती में दियाळी। आवे। दियाळी रे दिन ए लक्ष्मी पूजा करे। करे। लक्ष्मी पूजा करे जिका ने पूरा शहर में ऐलान कराई देवो के 4 बजिया सुबह तक कोई दियो जोवे कोई ने। और आपरे घरे भी दियो नी जोवणो, अंधारो रेवणो। एन ओ ऐलान कराए देवो। और म्हारे कोई माया री जरूरत है कोई नी। ए हरीश जी दोनों भाई गिया, जान कियो राजा साहब, म्हारे भाभी है जको कह्यो है के दीपावली रो दिन, जको आप दीपावली रे दिन शाम री टेम लक्ष्मी पूजा करे। करे। तो दिया है जोवे दिया और उणी सेवा करे, सुबह तक राखे दियो। राखे। तो आज दीपावली रे दिन आप ऑर्डर कढ़ाई दो, जको एक ही घरे दियो मती जोवजो। एन आपरे घरे भाई दियो नहीं जोवणो। ए राजा साहब कियो, एड़ो कई वरदान मांगी? कियो नहीं राजा साहब, म्हारे भाभी रो है, जको भाभी रो कहणो करां, म्हारे माँ रो कहणो करां। ए राजा साहब, पूरा शहर में हरीश जी दीपावली आई, एन ऐलान कराई दियो। कियो भाई, कोई भी दीपावली री पूजा करो तो अंधेरा में करनी, और कोई आपरे सुबह 4 बजे तक कोई दीपक नहीं जलाओ। जलाओ। अब हरीश जी कोई दीपक नहीं जलावे, ए आपरे घर में के एक दीपक जोई लियो झोंपड़ा में दोनों में, एन आपरे दोनों ही भाई, एन बाणी माँ, एन बा बड़कंवार बाई जी आराम हूँ के लक्ष्मी री पूजा करे। और बहुत बढ़िया हथायां करे। अबे हथायां करे हरीश जी, अड़नू लक्ष्मी के पूरा शहर में घूमी। घूमी। घूमी तो अंधारो छायोड़ो। आ लक्ष्मी कियो रे, किए घरे हालां, अंधेरे में जाईजे कोई ने। अंधेरे में जावां ने ठोकरां खावां। ए हरीश जी, फिरता फिरता सुबह री 4 बज गेवी। 4 बजी ना सुबह रे झांझरका हुई, एन बिने झोंपड़ा में दीखिया चानणा। कियो रे बे झोंपड़ा है जठे दीपक जले। हरीश जी लक्ष्मी जको बठे आय गेवी। लक्ष्मी आई हरीश जी बारे घर में, के हरीश जी लक्ष्मी आणू के घर में आणंद हो गियो। आणंद आणू एन भगवान री कृपा वी, जिने घर में संपत हवे, बीरे घर में हरीश जी लक्ष्मी आवे। आवे। तो लक्ष्मी आवे तो हीरा, पन्ना, मोती, केसर, कस्तूरी बे जका है नी, सगळी सोना री ईंटां होय गेवे। आ बड़कंवार बाई जी कियो, देवर ने आपरे घरां ने कियो, अबे सोना री तो ईंटां है। केसर रे गारा में आप महल बणाओ। बणाओ। अबे हरीश जी, एड़नू आपरे महल चुणावे, ए दोनों ही भाई। अबे क्यों पूछो बातां, कोई बात री कमी री को ने। यूं करता करता हरीश जी के एक दिन कोई बाळद आई, जको बे केसर बेचे। बेचे। ए बेचे तो केसर रा मान लो, तो आरे के वा केसर ही गारो वो कम पड़ गियो। ए कियो रे केसर लाणी है, अबे केसर की जगह लावां, जड़े हरीश जी बा बाळद आवती दीख गिवी। अबे बाळद बिणजारा रे हाथे के भाई पूछो ही मती जको बा लेण लागोड़ी। लागोड़ी। अबे एक जणो सैंपल लिया, वो कुर्ची में लिया फिरे। के लेवो केसर, लेवो केसर। अबे हरीश जी, अब वो यूं लिया लिया फिरे। फिरे। एड़नू गिया न वे दोई झोंपड़ा में देखियो न कियो रे भाई काई लाया हो? के भाई मैं केसर कस्तूरी। एन बहुत ही माल बढ़िया माणक। एन कोई माने लीवी कोनी, जको मैं आगे बेचने जावां। कियो माने सैंपल बता। ए हरीश जी देखे, तो कियो रे भाई, आ केसर अठे मारे चौकी माथे खाली कर देवो। कियो रे, तो केसर है। कियो केसर है वे तो भली है वो। आप खाली कर दो, मारे थोड़ी कम पड़गी गारा में, जको मैं इने दीवार बणाऊं। ए हरीश जी, ए खाली कर, एन कियो भाई भगड़ा गाडा जिते के तई खाली कर दो, न अठू हीरा पन्ना भर ले जाओ। ए हरीश जी, चांकी माथे खाली कर, अबे बे बिणजारो हीरा पन्ना भर लिया। अबे बढ़िया बणगो हरीश जी महल, क्यों पूछो बातां, अबे माने घर में कोई बात री कमी कोई नहीं रे। अड़नू बे राजा साहब रीसां बळता पनई नी, बारे घर में दोनों ही बे आवणी राजा राणी छींड़ा चुगता फिरे, बहुत ही हालत खराब होय गिवी। हालत खराब ही, आ विचार करियो रे, पिताजी ने माताजी है, नेम तो माता है, पिता, पाछा संभाळ ले आवां। ए दोनों जणा हरीश जी गया, तो आगे देखे तो काग पड़े, कुत्ता लड़े, झूंपड़ी झोला खावे। के मामलो रियो कोई ने। अबे वाणी हालत बुरी हुयोड़ी, अबे मेला कपड़ा, फाटोड़ा गाबा, लोग राज दूजा करे। ए जान पिताजी ने कियो, पिताजी ओळखो? कियो बाई, ओळखूं क्यों कोनी? कियो पिताजी, थारे हालत, कियो बाई, थारे गिया पछे म्हारी हालत तो बड़ी खराब होय गिवी है। कियो पिताजी, हालत की वी हो, ब्राह्मण रा बेटा ने आप धक्का दूम दिराया न म्हारे कहणो। एन मैं वाने कियो, मने कोई संपत्ति वे, बीने परिवार में दे देवो। तो आप म्हारे आप घरे पधारो, जको आपरे कांई गढ़ है न म्हारे कठे भी फिर लो, जको म्हारे कोई बात री कमी है कोई ने। तो आप पहली तो जोशी जी ने धक्का दूम दिया, बाणूं तो मांगो माफी, एन बाणे जोशी ने देवो दक्षिणा। देवो। तो आपरे कोई बात री कमी रे कोई ने। ए हरीश जी, बाई जी ऑर्डर दियो, जाओ रे जोशी जी ने बुलान लाओ। ए जोशी जी आया, जोशी जी ने बढ़िया कैसा ड्रेसां कराए देवो, जोशी जी ने दक्षिणा दे देवो। एन बाई जी रे की हरीश जी कमी ही कोई नहीं। जोशी जी हूँ माफी मांगी, पग पड़िया, ए म्हारी गलती हैगी। एन जोशी जी मने माफ कर देवो। एन ब्राह्मण रा बेटा जको धक्का दूम लाग गया। बा एड़ी रीस ही जोशी। तो हरीश जी जोशी जी ने बढ़िया के दक्षिणा दीवी, जोशी जी ने बढ़िया ऊंचा यूं लिया और जोशी जी ने बढ़िया ही के भाई मानो आनंद उछाव करिया। करिया। करिया तो हरीश जी अब वाणे राजा साहब रे माफी मांगणा रे कारणों राजा साहब रे के पाछो वो होळे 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 वो मामलो बढ़िया हूँ लाग गियो। तो हरीश जी जको आदमी संपत राखे, तो संपत राखे जिकां रे घर में लक्ष्मी आवे। और संपत नी रेवे जिकां रे घर में लक्ष्मी हेवे जकी जाती रेवे है। तो हरीश जी, मैं आपने आ संपत रे बारे में बताई, तो आदमी संपत राखी जिकां रे घर में कोई बात री कमी रे कोई ने। तो धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात कैड़ी लागे, आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। राव जी सरस्वती स्टूडियो चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। धन्यवाद।